more than a outlet blue for a शिक्षा लाभ कर 24 गुरु मान कथा कहला भितर पिंगला हूँ एपर्यंत सरी एक दुई जाए सरी समस्त क्लियर एक दुई क्लियर को विषय पढ़ा को विषय एबे को विषय पढ़ा जानी ना हम पाख को विषय पढ़ा तार बह देखी भाई कही नहीं को विषय आसी ना आरो क्लास तम पाख को विषय पढ़ा हमें आसीला तमे हमें आसीला तम पाछ आसीला तमे आसीला नहीं हमें दी जण आसीला को विषय हम पाछ 1 3 2 5 6 7 जण बोला आसीला क्लास आसे ना सब बढ़िया नहीं देखी के आसी ना प्रेजेंट तो पकड़ दिन अलग क्लास ना कहि जाबो तो तम ना कहि कितना तम ना अच्छी तो तमे आस्तिला को विषय पढ़ा तम पाख तमे आस्तिला आस्ते मने नहीं को विषय पढ़ा नहीं तमे आस्तिला आस्तिला को विषय पढ़ा को विषय पढ़ा विषय का पाठ से पढ़ा जाए सही पढ़ा सकते हैं मन अमन लोग अछि ना नहीं अमन लोग नहीं तो बात भाषा भी किसी पाटे नहीं कहया ठीक अच्छे विषय
ଆଚ୍ଛା କେମିତି କେତେ ଭାବରେ ରହୁଛି ଧନୀ ଘରର ସୁନ୍ଦର ଘରର ପୁରୁଷ ମାନଙ୍କର ମନୋରଞ୍ଜନ କରୁଛି ଗୋଟେ ଥର ସେଇ ଗୋଟେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଘରର ପୁଅ ତାକୁ ଆସିବା ପାଇଁ କାହିଁକି ପାଟି କରୁଛ ପଢିଆ ନାହିଁ ଚୁପି ବସ ପାଟି ଗାଁର ଶୁଣିବିନି ଆଜି କିଆ ଘରେ ମୁଁ କହୁଛି ତ ସେଇ ଯୋଉ ଲୋକ ଆସିଛି ଲୋକଟା କହିକି ଆସିନି ଅପେକ୍ଷା କରିଛି ପିଙ୍ଗଳା ରାତ୍ରିର ଯେତେ ପ୍ରଥମ ପ୍ରହର ଯାଇକି ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରହର ଯାଇକି ତୃତୀୟ ପ୍ରହରକୁ ତାର ଜ୍ଞାନ ଉଦୟ ହେଇଛି କଣ ଏ ମୁଁ ଯୋଉ କାମ ଗୁଡାକ କରୁଛି ସେ ସବୁ ଠିକ ମାର୍ଗ ନୁହଁ ସେଇଠୁ ତାର ଭାବନାର ଅନ୍ତର ଘଟିଛି ସିଏ ଭଗବାନଙ୍କର କୁ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଛି ସେ ଭଗବାନଙ୍କୁ ଖୋଜିବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜନ କରେ ତ ଯେତେବେଳେ ଯେହେତୁ ସେ ବିଦ୍ୟାନଗରରେ ରହୁଥିଲା ତା ପାଖକୁ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଶ୍ରେଣୀର ଲୋକମାନେ ଆସୁଥିଲେ ତ ଏଇ କବିତା ମାଧ୍ୟମରେ ସେ ଜଣାଉଥିଲେ ତମେ ଆଉ ମୋର ଘରକୁ ବା ମୋର ବାସସ୍ଥାନକୁ ଆଉ ଆସିବା ଦରକାର ନାହିଁ ଏଇ ଯୋଉ ମୁଁ ତମ ସହିତ ତମକୁ ଭଲ ପାଉଥିଲି ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଥିଲି ଯୋଉ ମିଛ ସ୍ନେହ ମିଛ ଭଲ ପାଇବା ଗୁଡାକ ଏସବୁ ତୁଚ୍ଛ ମୋର ଅନ୍ଧାର ହେଲେ ଯେମିତିକି ମରିଚିକା ପଥରେ ଗୋଡଉଥିଲି ପ୍ରକୃତ ଯିଏ ପ୍ରେମୀ ମୋର ଭଗବାନ ମୁଁ ତାଙ୍କୁ ପାଇଯାଇଛି ତାଙ୍କର ଶରଣ ତଳେ ଏବେ ରହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଏମିତି କହିକି ସେ ନିଜକୁ ସେ ଯୋଉ ପାପ କାର୍ଯ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେଇଛି ବାହାର କଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ଖୋଜିଛି ପ୍ରଥମେ ଏକ ନମ୍ବର ଯୋଉଟା ଅଛି ତମର ତା ଦେହରେ ସେ କହି ଚାଲିଛି ଯେ ତମେ ଆଉ ଦରକାର ନାହ କି ଏଇ ଯୋଉ ଅସାର ନିଶାର ଅର୍ଦ୍ଧରାତ୍ରିର ଯୋଉ ଅସାର କିଛି ମୂଲ୍ୟହୀନ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ମୋର ଆଉ ଦରକାର ନାହିଁ ଏ ସବୁ ଜିନିଷରୁ ମୁଁ ଏବେ ତ୍ୟାଗ କରିଦେଇଛି ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ତ୍ୟାଗ କରିଦେଇଛି ଏ ସବୁଥିରୁ ମୋର ମନ ଏବେ ଦିନ ହେଇଯାଇଛି ସବୁଥିରେ ବାହାରି ଯାଇଛି ମନଟା ତେଣୁ ମୁଁ କରୁଛି ମୋର ମିଳିଲା ଉଦୟରେ ମୋର ଭଗବାନଙ୍କ ପରମ ପୁରୁଷ ବା ଈଶ୍ୱରଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟ ଲାଭ କରିକି ତାଙ୍କୁ ହିଁ ମନରେ ପୂଜା କରୁଛି କାହିଁକି ନା ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୃତ୍ୟୁ ପଥର ହଉଛନ୍ତି ଅମର ବନ୍ଧୁ ସିଏ ପୁଣି ତାପରେ କହୁଛି ମୋର ଯୋଉ ପଙ୍କ ରୂପକ ଏଇଠି ତୁଳନା କରାଯାଇଛି ସବୁ ଯେମିତିକି ଗୋଟେ ପଙ୍କରେ ପଦ୍ମଟିଏ ଫୁଟେ ସେଇଭଳି ସେ ନିଜର ଜୀବନଟାକୁ ପଙ୍କର ସହିତ ତୁଳନା କରିଛି ଏବଂ ତାର ମନରେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ଭୁଲିଥିବା ଶ୍ରଦ୍ଧାକୁ ସେ ପଦ୍ମ ସହିତ ତୁଳନା କରିଛି ତେଣୁ କହୁଛି ମୋର ପଙ୍କ ରୂପକ ହୃଦୟର ଛାତି ଉପରେ ପଙ୍କ ତେଣିକି ତାର ହୃଦୟଟା ପଙ୍କ ତ ପଦ୍ମ ଫୁଟିଛି ପଦ୍ମ ତ ସତରେ କାହାର ହୃଦୟରେ ଫୁଟିଯିବନି ନା ତ ସେ କୋଉଟାକୁ କହୁଛି ଯେ ତାର ଯୋଉ ମନରେ ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରତି ଯୋଉ ଶ୍ରଦ୍ଧା ସେ ଶ୍ରଦ୍ଧାଟାକୁ ସେ ପଦ୍ମ ସହିତ ତୁଳନା କରୁଛି ପୁଣି କହୁଛି ଯେ ମୋର ଯେମିତି ଶାମୁକା ଗର୍ଭରେ କଣ ଥାଏ ମୁକ୍ତା ଥାଏ ମୋତି ଥାଏ ସେମିତି ତାର ଯୋଉ ଜୀବନଟାକୁ ସେ ଶୁଷ୍କ ଶାମୁକା ଖାଲି ଶାମୁକା କିଛି ନାହିଁ ନଥିଲା କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କର ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ଯୋଉ ଶ୍ରଦ୍ଧାଟାକୁ ସିଏ ମୋତି ସହିତ ମଧ୍ୟ ତୁଳନା କରିଛି ଏଇ ମୋର ରିକ୍ତ ଶୂନ୍ୟ ରିକ୍ତ ଏଇ ମୋର ଶୁକ୍ତି ଗର୍ଭରେ ଫଳିଛି ମୁକ୍ତ କର ଏଇ ଯୋଉ ମୋର ଶାମୁକାଟା କଣ ସତ୍ୟ ସିଏ ତ ଗୋଟେ ଶାମୁକା ନୁହେଁ ନା ତ ସିଏ ତାର ଜୀବନଟାକୁ ଶାମୁକା ସହିତ ତୁଳନା କରିଛି ଏଇ ଶାମୁକା ସଦୃଶ ମୋ ଜୀବନରେ ଭଗବାନଙ୍କର ଯୋଉ କୃପାଟି ମିଳିଛି ମତେ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବାର ଯୋଉ ଇଚ୍ଛା ଆକାଂକ୍ଷାଟା ବଢୁଛି ସେଇଟା ହେଲା ମୁକ୍ତା ସଦୃଶ ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ ତେଣୁ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ମୋର ଆଉ ଯୋଉଠି ରହୁଥିଲା ସେ କୋଉ ନଗରରେ ବିଦ୍ୟାନଗରରେ ଯୋଉ ରହିଛି ଲୋକମାନଙ୍କ ମନୋରଞ୍ଜନ କରୁଥିଲେ ତା ପାଖରେ ବହୁତ ସାରା ପଇସା ହେଇଯାଇଛି ତେଣୁକରି କେବେ କହୁଛି ମୋର ସେ ଟଙ୍କା ପଇସା ଧନ ମଣି କାଞ୍ଚନ ଅର୍ଥାତ ସୁନା ରୂପା କାଞ୍ଚନ ହେଲା ସୁନା ମଣି ହେଲା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ମୂଲ୍ୟବାନ ବସ୍ତୁ ରତ୍ନ ମଧ୍ୟ ତାକୁ କୁହାଯାଇ ପାରିବ ଗୋଟେ ପଥର ନାହିଁ ଆମର ଗ୍ରହରିଷ୍ଟ କାଟିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପକେଇଥାନ୍ତି ତା ଭିତରୁ ଗୋଟେ କୁମ୍ଭୀ ଥାଏ ତାକୁ ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ତ ଏସବୁ ମୋର ଆଉ କିଛି ଦରକାର ନାହିଁ କାହିଁକି ତାଠୁ ମୂଲ୍ୟବାନ ଭଗବାନଙ୍କର କୃପା ମୁଁ ଯୋଉଟା ପାଇବାକୁ ଯାଉଛି ମୁଁ ଯୋଉଟା ତାଙ୍କ ପ୍ରତି ଯୋଉ ମୋ ଶ୍ରଦ୍ଧାଟା ଉପୁଜିଛି ସେ କାଠୁ ବଡ ଆଉ କିଛି ନାହିଁ ନା ବିଳାସ ସୂର୍ଯ୍ୟ ବା ନିଜେ ଅୟସ ଆରାମରେ ରହିବା ବିଳାସ ଜୀବନ ଯାପନ ମୋର ଦରକାର ନାହିଁ ସୁନା ରୂପା ମଣିକାଞ୍ଚନ ଏସବୁ ଦରକାର ନାହିଁ ଏବଂ ଚିତ୍ରପଟ ସଦୃଶ୍ୟ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ରାଜମହଲ ମଧ୍ୟ ମୋର ଦରକାର ନାହିଁ ଏସବୁ କହୁଛି କହିଲା ପରେ ତାର ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରଥମ ଏକ ନମ୍ବରରେ ଦ୍ୱିତୀୟ ନମ୍ବରରେ କଣ ଅଛି ଦ୍ୱିତୀୟ ନମ୍ବରରେ ଅଛି ଯେତେବେଳେ ସେ ସବୁଠାରୁ ମୁକ୍ତ ହେଇଯାଇଛି ଆସିକି ଖୋଲା ଆକାଶରେ ରହୁଥିଲା ସେଇ ଯୋଉ ବନ୍ଦ ଘର ଭିତରେ ସବୁବେଳେ ରହୁଥିଲା ତାର ବିଦ୍ୟାନଗର ଭିତରେ ଘର କୋଠରୀ ଭିତରେ ସାଜସଜ୍ଜା ଘର ଭିତରେ ରହୁଥିଲା ତାପରେ ସେଠୁ ସେ ମୁକ୍ତ ହେଇକି ଆସିକି ଖୋଲା ଆକାଶ ତଳେ ବୁଲୁଛି ଧରଣୀ ଉପରେ ଶୋଇଛି ଧରଣୀରେ ସବୁ ବିଚ୍ଛୁରିତ ହେଇଛି ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଏବଂ ନକ୍ଷତ୍ର ତାରା ମାନଙ୍କର
ଆଲୋକ ଗୁଡାକ ଚାରିଆଡେ ବିଚ୍ଛୁରିତ ହଉଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ସେ ଉପଭୋଗ କରୁଛି। ଏତେ ସୁନ୍ଦର ଜିନିଷ ଗୁଡାକ ସେ ଆଗରୁ ଏସବୁରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିନଥିଲା। ସେ ତାର କମରା ରୁମ୍ ଭିତରେ ବନ୍ଦ ରୁମ୍ ଭିତରେ ରହୁଥିଲା। ଧନ ସମ୍ପଦକୁ ଦେଖିକି ତାର ଜୀବନ କଟଉଥିଲା। ଧନୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ଦେଖିକି ଜୀବନ ଯାପନ କଟଉଥିଲା। କିନ୍ତୁ ଏବେ ଯେତେବେଳେ ମୁକ୍ତ ହେଇଯାଏ ଏସବୁ ତାକୁ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି। ତାପରେ ଆକାଶରେ କିଭଳି ଭାବରେ ମୁଗ୍ଧ କରୁ ଚନ୍ଦ୍ର, ସୁନ୍ଦର ରମଣୀୟ ଚନ୍ଦ୍ରକୁ ଦେଖିକି ମୁଗ୍ଧ ହେଇଛି। ମୋହିତ ତାରା ମାନଙ୍କୁ ମୁଗ୍ଧ ମନମୁଗ୍ଧ କରେ ତାରା ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଦେଖି ସେ ଖୁସି ହେଇଛି। ତାପରେ କଣ ହଉଛି ସେ ଆକାଶର ଯୋଉ ଦିଶି ଦିଶି ଅର୍ଥାତ ଚଉଦିଗରେ ଦିଗ ଦିଗ ମିନିଂ ଗୁଡାକ ଆମକୁ ଦେଖିନବ ବୁଝିବାକୁ ସହଜ। ଚାରି ଚଉଦିଗରେ ଯୋଉ ତାର ବିଚ୍ଛୁରିତ ହେଉଛି ଶୁଭ୍ର ଗଛନାସିରୀ ଚନ୍ଦ୍ର ଆଲୋକର ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକ ଚାରିଆଡେ ଚଉଦିଗରେ ବିଚ୍ଛୁରିତ ହେଇକି ପଡିଛି। ତାର ମଧ୍ୟ ସେ ମଜା ନଉଛି। ତାକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିକି ଅତ୍ୟନ୍ତ ଭାବ ବିହଳ ଏବଂ ଖୁସି ହେଇଯାଇଛି। ସ୍ନିଗ୍ଧ ସମୀର ମଧୁର ଲହରୀ ବହି ଆସିଥିଲି। ଯୋଉ ମିଠା ମିଠା ପବନ ଧୀର ପବନ ଗୁଡିକ ଯେତେବେଳେ ଆସି ତା ଦେହରେ ବାଜୁଛି ସେଇଟା ମଧ୍ୟ ତା ମନକୁ ମୋହିତ କରୁଛି। ଏବଂ ସିଏ ଅନୁଭବ କରୁଛି ସେଇ ପବନ ମାଧ୍ୟମରେ କେଉଁ ଦୂର ଦେଶରୁ ତାର ବନ୍ଧୁ ଏଠିକି କୃଷ୍ଣ ବା ଜଗନ୍ନାଥ ଯିଏ ଏଠି ତ ସେ ଭଗବାନ ମାନେ କୃଷ୍ଣ ନାରାୟଣ ବିଷ୍ଣୁ ଜଗନ୍ନାଥ ସବୁ ସେ ଗୋଟିଏ। ତାଙ୍କୁ ଭାବୁଛି ସେ ସେଇ ବେଣୁ ସ୍ୱରଟି ସତେ ଯେମିତି ସେ ପବନରେ ତାଙ୍କ କାନରେ ଆସିକି ଗୁଞ୍ଜରିତ ହଉଛି। ଏଭଳି ତାକୁ ଅନୁଭବ ହଉଛି। ଏବଂ ସିଏ ମଧ୍ୟ କହୁଛି ତାର ଜୀବନ ଜୁଆରରେ ଜାଣି ହଉଛି କଣ ବିପରୀତ ଦିଗରେ ଯାଉଛି। କାହିଁକିନା ତାର ଜୀବନଟା ଗୋଟେ ଦିଗରେ ଯାଉଥିଲା, ଗୋଟେ ଖରାପ ଦିଗରେ ଯାଉଥିଲା। ହଠାତ୍ କିନା ଯେତେବେଳେ ତାର ମନର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି ଭାବନାର ଅନ୍ତର ହେଇଛି ତ ତାର ଜୀବନଟା ଆଉ ଥରେ ପଶ୍ଚାତ ମୁଖକୁ ଯାଉଛି। ଗୋଟେ ପଟ ଯାଉଥିବ ଆଉ ଗୋଟେ ପଟ ସବୁବେଳେ ପାପ ଆଉ ପୁଣ୍ୟ ଦିଟା ଅଲଗା ଅଲଗା ଦିଗ ବିପରୀତ ଦିଗ। ତେଣୁ ସେ ପାପ ଦିଗରେ ଯାଉଥିଲା ହଠାତ୍ ପୁଣ୍ୟ ଦିଗକୁ ଯାଇଛି। ସେଥିପାଇଁ ସବୁ ମୋର ଜୀବନ ଯମୁନାରେ ଯେମିତି ଗଢ ଉଠୁଛି। ତାପରେ କହୁଛି ପାଷାଣ କାରା ବା ବନ୍ଧୁର ପଥର ସଦୃଶ ମୋର ବନ୍ଦୀଗୃହ ସତେ ଯେମିତି ମୁକ୍ତ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଏଇ ଯୋଉ ମିଛ ଲୋଭ ମାୟା ଅହଙ୍କାର ସବୁଥିରୁ ସୁନା ରୂପା ଧନ ଦୌଲତ ମିଛ ଭଲ ପାଇବା ସବୁଥିରୁ ମୁକ୍ତ ହେଇଯାଇଛି। ଏବଂ ସେଇ ସବୁ ପଥର ରୂପୀ ବନ୍ଦୀଘର ଯେମିତି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ଆଉ ମୁଁ ସେଥିରୁ ମୁକ୍ତ ହେଇକି ମୋକ୍ଷ ପ୍ରାପ୍ତି ଆଡକୁ ଚାଲି ଯାଉଛି। ଏଇଠି ଯୋଉ ଲେଖା ଯାଇଛି ଜାଗିଛି ମୁକ୍ତ ଧାରେ ଜାଗିଛି କଣ ଏ ଯୋଉ ଉଠିଛି ବସିଛି ମାନେ ତାର ଯୋଉ ପାଷାଣ କାରଟି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ମିଛ ଲୋଭ ମାୟା ରୂପକ କାରଟି ପଥରର ବନ୍ଧଟି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ସିଏ ମୁକ୍ତି ଆଡକୁ ଯୋଉ ଧାଉଁଛି ଏଠୁ ମୁକ୍ତିର ଅର୍ଥ ହେଲା ମୋକ୍ଷ ପ୍ରାପ୍ତି ଆଡକୁ ସେ ଯାଉଛି। ତାପରେ କହୁଛି ନାଇଁ ମୋର ବାଧା ବନ୍ଧନ ଯେମିତି ନଦୀଟିଏ ଗୋଟେ ନଦୀ ମୁକ୍ତ ଚାରିଟି ନଦୀ ଯେମିତି ଗୋଟେ ବହିଯାଏ ତା ଆଗରେ ଗୋଟେ ପଥରଟେ ଥୋଇଦିଅ କି ଯାହା ବି ଥୋଇଦିଅ ସେ ତାର ବାଟ କଢେଇକି ଚାଲିଯାଏ। ସେଇ ରାସ୍ତାଟା ସିଧା ନ ଯାଇପାରେ କିନ୍ତୁ ସେ କେବେ ଅଟକିନି ନଦୀ ଯେମିତି କାହାକୁ ତାର ବାଡ଼ ବନ୍ଧ କିଛି ମାନେନି ମୁକ୍ତ ଚାରିଣୀ ଭଳି ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ବିଚରଣ କରିପାରେ। ମୁଁ ମଧ୍ୟ ସେଇଭଳି ନିଜ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ବିଚରଣ ଏବେ କରିପାରିବି। ମୁଁ ସବୁ ବାଧା ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତି ହେଇଯାଇ ଆଉ କୁଆଡେ ଯିବି ଯୋଉ ବିଚରଣ କରି ଖୋଜି ମୋର ବନ୍ଧୁକୁ ଖୋଜି ଆଗକୁ ଚାଲିଯିବି। ଶହ ଶହ ବଣ ପାହାଡ ପର୍ବତ ନଦୀ ଜଙ୍ଗଲ ସବୁ କିଛିକୁ ଅତିକ୍ରମ କରିକି ମୁଁ ଆଗକୁ ବଢିଯିବି। କାହା ପାଖକୁ ବଢିଯିବି ମୁଁ ମୋର ପ୍ରେମର ଧନ ଅର୍ଥାତ ଭଗବାନଙ୍କର ସାନ୍ନିଧ୍ୟ ଲାଭ କରିବା ପାଇଁ ଆଗକୁ ବଢିଯିବ। ବନ୍ଧୁ ମୋର ପ୍ରେମ ସିନ୍ଧୁ ଚରଣ ଢାଳି ଦେବି ଜୀବନ। ତାପରେ ମୋର ଏଇ ଯୋଉ ଭଲ ପାଇବାକୁ ଭଗବାନଙ୍କ ସିନ୍ଧୁ ରୂପକ ସାଗର ଭଳି ଅସୀମ ସ୍ନେହ ଅସୀମ ଶ୍ରଦ୍ଧାକୁ ଭଗବାନଙ୍କର ଚରଣ ତଳେ ପାଦ ତଳେ ଅର୍ପଣ କରିବି। ଏତିକି ଥିଲା ଦିଟା ହେଲା 1 and 2 ର 3 ଆଉ 4 ଆଜି ପଢା ହବ। 3 ରେ ଅଛି ନୁହେଁ ମୁଁ ଆଜି ବିବାହର ନଦୀ ନୁହେଁ ବାର ବିଳାସିନୀ ଜଗତର ପଥେ ଯାଇଅଛି ପ୍ରେମର ସନ୍ନ୍ୟାସିନୀ। ତ କହୁଛି ଆଜି ମୁଁ ଗୋଟେ ନର୍ତ୍ତକୀ ଭାବରେ ପରିଚିତ ଥିଲି ଆଗରୁ। ନଟିର ଅର୍ଥ ହେଲା ନର୍ତ୍ତକୀ। ମୁଁ ଆଗରୁ ଗୋଟେ ନର୍ତ୍ତକୀ ଭାବରେ ପରିଚିତ ଥିଲି କିନ୍ତୁ ଆଜି ମୁଁ ଗୋଟେ ନର୍ତ୍ତକୀ ନୁହେଁ କିମ୍ବା ଗୋଟେ ବାର ବିଳାସିନୀ ନୁହେଁ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ନୁହେଁ କି ଗୋଟେ ନର୍ତ୍ତକୀ ନୁହେଁ କି ଗୋଟେ ଉପଜୀବୀ ମଧ୍ୟ ନୁହେଁ। ଜଗତର ପଥେ ଯାଉଅଛି ଆଜି ପ୍ରେମର ସନ୍ନ୍ୟାସିନୀ। ଆଜି ମୁଁ କିଏ ମୁଁ ହଉଛି ପ୍ରେମର ସନ୍ନ୍ୟାସିନୀ ଅର୍ଥାତ ମୁଁ ଏଇଠି ପ୍ରେମର ଅର୍ଥ ହେଲା ଶ୍ରଦ୍ଧା ସ୍ନେହ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ଥିବା ଶ୍ରଦ୍ଧା ଆଉ ସ୍ନେହ ଭଲ ପାଇବାକୁ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରେମ ଶବ୍ଦଟି ଲେଖାଯାଇଛି ତାଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଲେଖାଯାଇଛି। ତେଣୁ ଆଜି ହଉଛି ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ସନ୍ନ୍ୟାସିନୀ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଆଉ ସେ ଆଗର ନଟି ହେଇକି ନାହିଁ ଆଗର ସେ ନର୍ତ୍ତକୀ କିମ୍ବା ଆଗର ସେ ବିଳାସିନୀ ବାର ବିଳାସିନୀ ହେଇକି ନାହିଁ। ମୁକ୍ତ ଭୁବନେ ବୁଲିବି ଘର ସେ ମୁକ୍ତ ଆକାଶ ତଳେ ଧୋଇବି ପ୍ରାଣର କଳୁଷ କାଳିମା
तिक्त लोतक जड़े मुक्त भुवन भुवन है कौन ये मही बा पृथ्वी केते जगह भुवन पृथ्वी कहते केते जगह कौन जहाँ तुम्हें कर पारो मही पृथ्वी भुवन हाँ जहाँ केते ना अच्छी प्रति हाँ प्रति शब्द ना प्रति शब्द बहुत गुड़े गोटे गोटे शब्द रे ए गोटे गोटे जेंति आकाश आकाश रे केते गुड़े ना अछि नै ब्रह्म अपर गगन आकाश केते ना अछि आ तुमरा सागर रे केते ना अछि वर्षा रे केते ना तुम पढिछ लास्ट गोटे विषय नै तेनु सेही भलिया प्रति शब्द गोटे गोटे शब्द रे बहुत गुड़े तर ना थाए अलग अलग ना तुम माने जेंति घरे स्नेह रे गोटे डाकुतले कॉलेज रे गोटे डाकुतले स्कूल रे गोटे डाकंती ट्यूशन रे गोटे डाकंती नै सेही भलिया तो एडी होचे मुक्त भूपने खोला आकाश रे खोला पृथ्वी सारा कोन करथिबे खुलिबे परसिला अत्यंत खुशी से मन खुशी रे मुक्त आकाश तळे मुक्त पृथ्वी एवं मुक्त आकाश तळे अत्यंत आनंदित सहित मु बुलिबे ना मोर आ किछि बाधा बंधन नै अगर जेमति गोटे बेड़ी भले रे मोर पुत्री सेमति होबनी मुक्त फिरे तेनो मु अति आनंद रे मुक्त आकाश रे एवं मुक्त पृथ्वी सारा बुलिथिबी धोइबी प्राणर कलुषकारी मातिक लोतक जळे धोइबी प्राणर कलुषकारी आ कोन करिबी धोइ देबी प्राणर मा निज जीवन रो निज हृदयर कलुष हला पाप काली मा हला मलिन को तिक्त लोतक जळे तिक्तर अर्थ हमें जदि साधा ओडिया को दिबा साधारणतः तिक्तर माने पिता को कहते ना नि जते बेले गोटे लोक के घरे देहांत हो जाउची तिक्कत ताकू धाडी माने पद्य रे कहउछन तिक्कत सेडा तिक्त पद्य रे सेडा तिक्त पिता खाइ कि जो डिंब लगे खाइ कि नहीं सुधी मार्जना जो होंदी एठी किंतु तिक्तर अर्थ तिक्त जळे माने जदि हमें पिता लगेबा लोतक लोतकर अर्थ कोन लुह तो पिता लुह जଳରେ ମାନେ ସେ ତାର ପାପଟାକୁ ଧୋଇବ ଏଇଠି ହବ ଅନୁତାପର ଲୁହରେ ହେଲା ଭୁଲ କରିଛି ବୋଲି ଅନୁତାପର ଲୁହରେ ତିକ୍ତର ଅର୍ଥ ଏଇ ଜାଗାରେ ଅନୁତାପ ସବୁ ଜାଗାରେ ଅନୁତାପ ବୋଲି ଲଗେଇବନି ସବୁ ଜାଗାରେ ଅନୁତାପ ଲଗେଇଲେ ସେଇ ଜାଗାରେ ଯାହା ଥିବ ଭୁଲ ହେଇଯିବ ହେଲା ତେଣୁ ଏଇଠି କହୁଛି ଯେ ମୁଁ ମୁକ୍ତ ହେଇକି ସାରା ଭୁବନରେ ସାରା ପୃଥିବୀରେ ଏବଂ ଆକାଶ ସାରା ବୁଲୁଥିବି ଆଉ କଣ କରିବି ମୁଁ ତ ପାପ ଗୁଡିକ କରିଛି ଗୋଟେ ମଣିଷ ସାଧାରଣତଃ ପାପ କରିଥାଏ ଯେତେବେଳେ ସେ ହୃଦୟଙ୍ଗମ ବାଢି ଏଇଟା ମୋର ପାପ ଏଇଟା ମୋର ଭୁଲ ବୋଲି ଅନୁତାପ କରେ ସେତେବେଳେ ତାଠୁ ଆଉ କଷ୍ଟ କେହି ଦେଇପାରନ୍ତିନି କୁହନ୍ତି ନା ଅନୁତାପଠୁ ବଳି ଆଉ ଦଣ୍ଡ କିଛି ନାହିଁ ତମକୁ ଜଣେ ତମେ ଭୁଲ କରିଛ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ନିଜେ ରିଅଲାଇଜ ନ କରୁଛ ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ବୋଲି ତମକୁ ବାଡେଇ ପିଟି ଫାଶୀ ଦେଇଦେଲେ ବି ସେ ତା ଜୀବନ କାଳ ଗୋଟେ ରିଅଲାଇଜ କରିପାରିବନି ମାନେ ସିଏ କଣ ଫାଶୀ ଦେଇଦେଲେ କ୍ଷଣିକ ସମୟ ମରିଗଲା ଲୋକଟା ମରିଗଲା କିଛି ନାହିଁ କିନ୍ତୁ ଅନୁତାପରେ ଯୋଉ କଷ୍ଟ ହୁଏ ସେଇଟା କୋଉ ବି ଯନ୍ତ୍ରଣାଠୁ କମ ନୁହେଁ ଏବେ ଅନୁଭବ କରିନଥିବ ଛୋଟ ପିଲା ବଡ ହେଲେ ଯେତେବେଳେ କିଛି ଗୋଟେ ଭୁଲ କରିଦେଇଛ ଆଉ କି କାହା ଗୋଟେ ଦୋଷ ଦେଇଥିବ ସେ ଭୁଲଟା ସେ କରିନି ତାପରେ ଯୋଉ ଅନୁତାପ ଲାଗେ ଗିଲ୍ଟି ଫିଲ୍ ହୁଏ କି ମୁଁ ଏଇଟା କରିଦେଲି ଭୁଲ କରିଦେଲି କି ଏଇଟା ହେଇଛି କାହାର କେବେ କାହା ସହିତ ଘଟିଛି କିଏ କେବେ ଗିଲ୍ଟି ନେଇଛ ନିଜକୁ ଏଇଟା ଭୁଲ କରିଛି ବୋଲି ଖରାପ ଲାଗେନି ସେ ସମୟଟା ବହୁତ ଖରାପ ଲାଗେ ନାଇଁ ମୁଁ ମାନେ ତମେ ଭୁଲ କରିନ ମୁଁ ଦି ପଦ ତମକୁ କହି ସାରିଲିଣି କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପରେ ରିଅଲାଇଜ କରୁଛନ୍ତି ନାଇଁ ସେ ପିଲାଟା ଭୁଲ କରିନି ମୁଁ କହିଦେଇଛି ସେଇ ସମୟଟା ଲକ୍ଷେ ଭୁଲ ନଦେଇକି ତମକୁ ମନ ଖୁସି ହୁଏନି ଯୋଉ ଅନୁତାପଟା ଏଇଟା ସେ ଏଇଟା ମୁଁ କାହିଁକି କରିଦେଲି କାଶ କରିଲି ପିଲାଟାର ମନକୁ ଗଲେ ତାଠୁ କଷ୍ଟ ମାନେ ଦେଇପାରିବେ ତମେ ମତେ ଦି ଚାପୁଡା ମାରିଲେ ବି ସେତିକି କଷ୍ଟ ହବନି ଯେତିକି କଷ୍ଟ ମୁଁ ଅନୁତାପ କଲେ ହବ ତ ସିଏ ସେମିତି ଅନୁତାପ କରୁଛି ଯୋଉ ଭୁଲ ଗୁଡିକ କରିଛି ତାହାର ଅନୁତାପ କରୁଛି ସେଟା କିଭଳି ଭାବରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦିକି ଅନୁତାପ କରୁଛି ହେଲା ଲୋତକ ଜଳରେ ସେ ତାର ପାପ ରୂପକ ମଳିନତାକୁ ଧୋଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ଅନୁତାପର ଲୁହରେ ଅନୁତାପ ଭରା ଲୁହରେ କାନ୍ଦୁଛି କାହିଁକି ଅନୁତାପ କରୁଛି ବୋଲି କାନ୍ଦୁଛି ନା ତ ଅନୁତାପର ଲୁହରେ ସେ ତାର ପାପ ଗୁଡିକୁ ଧୋଇ ଦେବାକୁ ପାପ ଏବଂ ମଳିନତା ଗୁଡିକୁ ଧୋଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ପୂର୍ଣ୍ଣାଏ ମୋର ଯୌବନ ଧନ ପୂର୍ଣ୍ଣାଏ ମୋର ବିରତି ଅନଳେ ଜାଳି ନିଅ ଲାଗି କରିବି ଆରତି ଧୂପ ଆଉ କଣ କରିବି ପ୍ରଥମତଃ ଅନୁତାପର ନିଆଁରେ ସବୁ ପାପ ଗୁଡିକୁ ଧୋଇଦେବି ଦ୍ୱିତୀୟତଃ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା କ୍ଷୁବ୍ଧ ବା ଦୁଃଖିତ ଏଇ ମୋର ଯୌବନ ତାର ଯୋଉ ଯୌବନ ୟଙ୍ଗ ଅବସ୍ଥାଟା ସେତେବେଳର ଯୋଉ ସେ ସେଇଟାକୁ କହୁଛି ଏଇଟା ହେଲା ଅତି
चूर्ण ना क्षुब्ध दुखित दरकार नहीं यौवन अवस्था भूल गुड़ा तेज मुझे आउ थे अनुताप कर भूल रु प्रायश्चित कर भगवान शरण में जावाक चाहूँगी धन पूर्ण ये मोर रूप ये मोर रूप ये धन यौवन ये सब गुड़िक मिछ बोली से कहते सब गुड़िक से त्याग करी विरति अन्नरे जाली प्रिय लगे करी आरत ये जो यौवन को तार रूप को तार सौंदर्य को तार धन संपद सब को प्रीति रूपक अग्नि रे अनल है अग्नि पानिया प्रीति रूपक अग्नि रे जाली से प्रिय लगे कहार प्रीति रे भगवान प्रीति रे कृष्ण प्रीति रे से कौन कर आरती धूप कर आरती करबा तो हम जते संध्या दू आरती करने आरती तक हम कोने आरती करबा आरती आरती का हिंदी शब्दटा आरती आम ओडिया रे कहू जते ठाकुर मध्य आरती करबा ना कोन तो से आरती धूप जो करूची ता पाखरे धूप दीप करपुर किछि नै से बहुत दिन करूची सी ताहार मन को तार यौवन को तार रूप को से मन को सब को देकी अनल रे ढाड़ी की सतती माने समर्पण करके भगवान के पाखरे से भगवान कर आरती करूची उषा उषसीर गगने देखी बंधुर रूप भित्ति गगने भुवने पवने पवने शुणी मुरली गीत उषा उषा हला सूर्योदयर उषा माने कौन सूर्योदय समय तो सूर्य जिते उदय होता समय उषा कहे सकाल आशसी उषसी मान संध्या उषा उषसी सकाल आ संध्या तेणु कौची उषा उषसी गगने देखी बंधुर रूप भित्त सकाळे आउ संध्या समय सकाळे संध्या जिते मु आकाश को जाए गगन आकाश देखी बंधुर रूप भित्त रूप भित्ति है रूप स्वरूप रूपटी जो सुंदरता मु आकाश को चाहिए मत सते जमी देखा भगवान रूप से प्रिय पुरुष किए परम पुरुषंकर रूपटी गगन आ गए रूप भित्तिर श्रेणी स्वरूप को रूपभित्ति कहुए कि तो श्रेणी को गोटे श्रेणी को कहुच्छी भगवान को तेणु करके हम रूप स्वरूप अर्थ गगने भुवने पवने पवने शुणी मुरली गीत आ कौन करी गगने है आकाश रे भुवने है पृथ्वी रे पवन रे शुणी मुरली गीत मुरली तो बंशी गीत के मुझे शुणी चारिड़े आकाश पृथ्वी पवन सबुत केवल मत बंशीर ध्वनि बंशीर मूर्चना ही शुण आ चतुर्दिगरे सकाଳେ संध्या जिते आकाश को जाए मत सदा सर्वदा भगवान रूप ही दृश्यमान हो ज्योत्स्ना निशिर फूल के पीबी बंधुर हास सुधा भूलिबी प्राणर अकुल प्यासा भूलिबी प्राणर खुदा तापर कोते ज्योत्स्ना निशिर ज्योत्स्ना हिला चंद्रालोक निशि हिला रात्रि तो चंद्रालोक रो रात्रि हिला रात्रि रो चंद्रालोक रे चंद्रर आलोक रे मु फूल के पीबी फूल के महा आनंद रे अति आनंद रे पीबी कौन पीबी बंधुर हास सुधा सुधा हिला अमृत बंधु हिला एटी के भगवान कृष्ण कृष्णंकर हसरूपक अमृत को पान करी समय पान करी रात्रि चंद्रालोकर रात्रि समय चंद्रालोक बढ़ी से समय भगवान को स्मरण करी सत्य जमी सी आकाश बसुवे हस को हसरूपक अमृत को पान करी भूली भी सब पान कला भगवान को पान कला भगवान को सत सत पी दब ना आम कहीं सब लिखिं अमृतटा को कौन करा जाए अमृतटा पीती अमृत पीते लोक जहाँ तेणुक जो हस रूपक अमृत भगवान हसटा अमृत भी ढेर गुण अधिका तेणु करके से कहूँ भगवान हस रूपक अमृत को पान कर विमोहित हसरे पुणी कला प्राण आकुल पियासा आकुल है कातर व्याकुलता रूपक पियासा है शोष भूली मोर प्राणर समस्त शोष आकुलता क्षुधा सबकि भूली जी जदि मो भगवान हस रूपक अमृत टी पान करी भगवान को जब मोर दर्शन करी मत भगवान देखा देते मोर भोग शोष सब भूली तुमको आसिक भगवान लोक हठात देखा देते भोग शोष हम
ना भोक शेष हम लिस्ट कर देबो की कोन मागिबो ना सेते किछि मागि ही होबन भाभी के बहुत सारा मोबाइल देख मागि किंतु जदी सप्ताहे भगवान से सामने को आसीबे केबे जदी से किछि मागिबे किछि मागि पड़िबो काहे गोटे जिनस अविश्वासनीय जिनस घटिबो जे हम भगवान को देखि देबा सत्य सत्य जोटा कि सब भरोसा विश्वास रे रही है ताको सत्य सत्य सामने रे देखिले क्योंकि भोक पियास ना शोष तबे सीता प्राण भोक शोष सब किछि भूली जीव जदि भगवान को से दर्शन करबो भगवान को हसि से पान करिवो ताले ता जीवन रे सकल व्याकुल दूर होई जीवो सकल भोक शोष सब उभे जीवो पड़े धरणी रो पुनः तळप उर से सोई भी परस भळे मुद्धे निरिमा गगन विताने अननि मुग्ध डोळे धरणीर हला पृथ्वीर पुनः हला घास तळप हला से घास सज्जा जो घास गालीचा पूरा से हला छाती रे सोई भी परस भळे परस हला आनंद रे भोळे हला भाव विभोळ रे अत्यंत विहळतार सहित अत्यंत खुशी भाव विहळर सहित मु पृथ्वी ऊपर छोट छोट घास गुडी को पडियो घास गालीचार बा घासर से जो ऊपर तमने कोन तणु कहूची कि पृथ्वीर छाती ऊपर जो घास गालीचा थी आवरण होइतिबो ता ऊपर अति आनंद सहकारे मु सोई रहितिबी ऊर्धे आ जते बेले मु सोई रहितिबी आकाश पृथ्वी ऊपर घास गालीचा ऊपर को चाहिए आकाश देखा जाउथो मते ऊपर ऊर्धे गला ऊपर नीलिम गगन नीलिम हला नील रंगर गगन हला आकाश ऊपर थी नील रंगर आकाश रे पितानी अनुमुक्त डोळे पितानी हला पितानी अर्थ दीटा अर्थ अछि हे पारिको प्रथम हला चांदुआ पितानर अर्थ हला चांदुआ बा बगीचा आ गोटे पितानर अर्थ हे पारिको समूह हला एठी किंतु मु निजे एठी कहूची जे ऊर्ध्वरे जते बेले मु पृथ्वी ऊपर घास गालीचा ऊपर सोईतिबी ऊपर को चाहिति महा आकाश को एते बड़ विचिन्न नील रंगर आकाश को आकाश के कोन चांदुआ स्वरूप हमर साधारण तो तळे जेते हम सूर्य चांदुआटा कोडी बंधा हो किंवा मंदिर रे साथ देखिथिबो चांदुआ ऊपर से टिके दे कि ना बंधा है तळे बंधा तो एई विशेष भाबुची आकाश भी सते जेमिति चांदुआटी ला एते सुंदर देखा जाउची तो तेणु करी कि जे ऊपर नील आकाश रे चाहिए आउ नदी चांदुआ एवं ताको समूह अर्थ रे मध्ये नै करी पूरा समग्र आकाश को मध्ये को चाहि रहितिबी जे अर्थ रे नेले मध्ये ठीक हेबो तो समूह आकाश को चाहि रहितिबी केउ फली अत्यंत मुग्ध डोळे माने अत्यंत आनंद सहकारे मोर आखिटा एते खुशी हे जो मुग्ध हे जेतिबो आकाश समग्र आकाश को चाहि रहितिबी बंधु सपन देखो देखो मुई बुझिबी ए मोर आखि चंद्र तपन साथी रहितिबा गगन भुवन साथी तो कोन को जेइटो पृथ्वी ऊपर सोई रहिबी आकाश को जाइतिबी एते भाव विहल हे जिबी जे धीरे धीरे मोर आखि लागी दिबो सोई पडिबा अवस्था को पडिबी तो सेही सोइला परि मु देखिबी बंधु सपन देखो देखो मुई बुझिबी ए मोर आखि भगवान सेही परमेश्वर को स्वप्न देखि देखि मो मोर आखि देखि बंद करि दे आखि मोर बुझी हेइतिबो और सेही समय रे साथी की रहितिबो सेही समय रे चंद्र तपन हैला सूर्य एई माने हेले साथी रे सूर्य आउ चंद्र ए माने साथी रे एवं आउ कि गगन भुवन साथी गगन हैला आकाश भुवन हैला पृथ्वी मोर जो अवस्था टिकु देखि कि किए मुख साथी भाबरे थिबे एउ माने साथी रे थिबे आकाश पृथ्वी सूर्य एवं चंद्र माने सब साथी रे थिबे 3 नंबर क्लियर 3 नंबर सब साथी हो क्लियर तम बुझले तमे कोची तमे नीचे हां बुझिला तमे पछो तमे ने बुझिला तमे बुझिला समझते सेकंड पारा धरणी रो पुणी तळप अच्छा तीन नंबर सेकंड का उत्साह गगन बंधुर रूप विधि गगने भुवने पवने भुवने सुनबे गुराली उत्साह हला सकाळ ससिएला संध्या संध्या सकाळ और संध्या में जेता कि आकाश को चाहिबी बंधुर रूप विधि को देखिबी ने सुंदर
सुंदर रूपटाको रूप स्वरूपटाको बंधु हेले एडिके परमेश्वरंकर रूप स्वरूपटाको आमे रे ठाकुर साधारणतः डाकंती आमे एमिति डाकंती ना एमिति डाकंती जगन्नाथ देव को जाएंगे देखा नमस्कार बड़े जगन्नाथ जाओ पूरी जाए ना पूरी बात से हिंदी डाटे को समझ हां एमिति डाकंती नमस्कार साष्टांग प्रणिपात आठटी अंश माटी लगे प्रणिपात हुआ जाए अष्टांग प्रणिपात जोटा नमस्कार कर साधारण जय श्री कृष्ण कौन देखो ए प्रभु आकाश से चाहते सभी से भगवान को जी सकाळ संध्या जेता आकाश में सही परम पुरुषंकर सुंदर रूप स्वरूपटी को देखि परिबे आ कोन करिबे जब से तांको देखिबे सेकेंड लाइन अछि गगन रूपने पवन पवन सुनिबे मुराली केते एवं आकाश रे पृथ्वी रे पवन रे मो से मुरलीर स्वरटा मो काने रे आसी की बाजू कोठी ना कोठी तंकर वंशी मुरलीर वंशी रो स्वरटी मो काने रे आसी की बाजी जाउतबो आकाश सारा पृथ्वी सारा पवन रे थुआ सुनिले मते तंकर मुरलीर शब्द सुना जाउतबो मते तंकर वंशी रो स्वर सुना जाउतबो एवं तांको जेते सकाळे संध्या रे देखिले आकाश चाहि मते तंकर रूप देखा जाउतबो तापर गोटे ज्योत्स्ना निशिर फूल के भी मधुर आसुचुरा ज्योत्स्ना निशिर ज्योत्स्ना चंद्रला आलोक कुआ जाय ज्योत्स्ना निशिर हला राती निशी हला राती र लगास माने ज्योत्स्ना निशी र राती रे चंद्र आलोकर राती रे कोन करथि तो अति आनंद रे बंधुर हस रूपक अमृत को पान होइथि से जो अंधार हेतिबो चंद्र लोक चारिरे चंद्रर आलोक किरण चारिरे विचुरित होई पडितो सेहि दिने मते भगवान देखा जाउथि मोर परम पुरुष वंशी बजौथि तांकर सुंदर मुह मते देखा जाउथि और तांकर हस मध्ये मते देखा जाउथि जहां को हस को मु तांकर हसटे सते जेमिति अमृत समान तनो तांकर हस रूपक अमृत टिको मध्ये को पान करि जाउथि पी जाउथि कहि जे दिनरि जणे बंधु देखो पी जाउथि केमति ये बंधु ये बंधु भगवान को हसलो अमृत जुबड़ा को पी जाउछे एक बड़ा कोन पी जावे हिंदी लावे से भी भगवान का प्रेमरे पदी जाई कि से दीप जीव है पूरा कहानी नहीं पर आसी पर आ प्रकृति कहानी भागवत रे अछि से कोन स्वर्ग को पळेबो माने ताको भगवान देखा भी देबे हम से स्वर्ग को पूरी जोठो आसीला सेठी की पळेबो तार भविष्य जीवन ने पूर्ण हे जीव से पळेबो तापर जोष्ण मिश्र फूल के बंधुरा आसीला भूली प्राणर आकुल पियासा भूली प्राणर खुदा आ से अमृत पान परे तो मोर जीवनर भोग शब्द सब भूली जिबे ना आकुल होला व्याकुलता बा कापर भरा शोष पियासा शोष खुदा होला भोग सब भूली जिबे ना क्लियर समझ नेक्स्ट ला विदाय नेउची विदेह नगर विदाय नेउची आदि भूली जाओ मोर पुण्य कलसरा तबे मु आदि ए जो विदेह नगर जो से नाच करथिला ओजली मु ए विदेह नगर टिको एबे विदाय नेकी चली जाउची तो मैं एटा विदाय नै जाउची एटा रहउची एवं मते भूली जाओ को माने से पुरुष माने ता पास होतिले विदेह नगर रो सम्रांत श्रेणी रो लोक माने आस्थिले सेही उद्देश्य रे कहूची कि मते भूली जाओ मोर पुण्य कलसरा मते भूलिबा सहित मोर जो पुण्य ए पाप कलसरा जी मरि नता बा पाप मु जो करि पाप को भूली जाओ मते भूली जाओ ए समस्त जिंस को भूली जाओ काहे कि मु विदा देकी एई विदेह नगर को चली जाउ तो सरोवर मुनि हमर कन्या मुनि नारी मुनि देवी की पुण्य मरते पतिता साडिली पुण्य जीवन सेवी पुनी कहूची जे मते भूली जा मु सरोवर जणे अमर कन्या अमर कोन जेका मारे नि कि आ गोटे अर्थ अछि अमर रो अर्थ है देवता तो एठी अमर कन्या देव कन्या
एठी तो हमर कन्या से सही प्राप्ति पहले और प्राप्ति करते जो ना और प्राप्ति करते इमोर्टल हमारा कन्या सारा किछि जानते बाबा किछि सारा मुझे मुझे नारी समस्त नारी वाला देवी को तेणु मुझे देवी मुझे नारी देव कन्या दिए किंतु अभिशप्त फल पुण्य मरते पतिता सजिली पुण्य जीवन से पुण्य भूमि मर्त्य मर्त्य पुण्य मर्त्य पतिता सजिली पतिता औषधि भ्रष्टा भ्रष्टा सजिली कहीं ना एति लोकंकर मनोरंजन करते नाच गीत करते तेणु निजको से पतिता बोली कहूची जे मु हली गोटे औषधि हम गोटे भ्रष्टा मु गोटे देवकन्या थिली किंतु पुणी ए पुण्य मर्त्य भूमि आसिकी गोटे भ्रष्टा सजिली पुण्य जीवन सेवी कहीं को भ्रष्टा साबिनी से जो सेवी है सेवा करी प्रभाषित करी से जो पुण्य लोक को सेवा करी पुण्य लोक मनोरंजन करी मो मध्ये गोटे पुण्य लोक रे परिगणित हे गेली मो पतिता हे गेली काहे कि से जो खराब लोक माने बा पुण्य लोक माने पुण्य कोन जहाँ को हमें घृणा करू जो जिनस हो जो मनीष हो जहाँ भी हो जहाँ हमें घृणा करू ताको हमें भल पाओना ताको कुआजे सेटा हम